पदये नमो नमो रोहिताय समदये वृषाणां पदये नमो नमो भुवन्दये वारिवृताय गदीनां पदये नमो नमो मन्त्रिणे पाणिजाय विषाणां पदये नमो नमो गोगाय गन्धे पतीनां पदये नमो नमः कृष्णाय दयाधावते सुतानां पदये नमः सामानाय व्याधिनां व्याधिनीनां पदये नमो नमो निगङ्गिणे ककुभायसेनानां पदये नमो नमो निषेदवे परिजराय आरण्यानां पदये नमो नमो पञ्चते परिपञ्चते स्थायूनां पदये नमो नमो निगङ्गिणे कुतिपते दुष्कराणां पदये नमो नमः दिगाय वियोजिकाय गुरुयोन्नतां पदये नमो नमः ग्रन्थानां पदये नमः श्रीगणे गिरिजाय पुरञ्जानां पदये नमो नमः कुमध्योधन्वाय नमो नमो नमः धन्वानेभ्यः प्रचोदनेभ्यो नमो नमः नमो नमो नमः विद्वेभ्यो विद्वेभ्यो नमो नमः नमो नमो नमः दयानेभ्यः दीनेभ्यो नमो नमः दिशभ्यो धावभ्यो नमो नमः कभाभ्यः नमो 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 नमः व्याधिनेभ्यो विद्वेभ्यो नमो नमो गणपतिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिभ्यो नमो नमो गिर्धेभ्यो गिर्धपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो नदिभ्यो नदीभ्यो नमः नदिभ्यः गङ्गैर्भ्यो नमो नमः महद्योर्वतेभ्यो नमः नमस्तभ्यो नमो नमः गुणानेभ्यः कर्माणेभ्यो नमो नमो